आँख में जलन आ सूखल, घर पर इलाज। आँख के सूखला के मतलब बाकी आँख में राउर आंसू के ग्रंथि इतना लोर नईखे पैदा करत कि राउर आँख के चिकनाई हो सके। आँख के स्वस्थ राखे खातिर आँख के चिकनाई जरूरी बा। आँख के सूखल आंसू के ग्रंथि में जाम होखे भा बाहरी मौसम जैसे कि बहुत गर्मी भा बहुत ठंडा आ पानी के कमी के कारण भी हो सकेला। जलन आ सूखल आँख के इलाज खातिर कुछ घरेलू उपाय बा। सबसे पहले त गरम पानी से भिगो के निचोड़ल कपड़ा से गरम कंप्रेशन के कोशिश करी। अवुरी ओकरा के अपना आँख के ऊपर राखी आ धीरे धीरे आँख के किनारे दबा के आंसू के ग्रंथि से जाम भइल तेल के खत्म कर दीही। दूसरा इकी जब आप लैपटॉप पर काम करतानी त ज्यादा पलक झपकावे के चाही। अवुरी संगी कंप्यूटर चाहे स्क्रीन के 1 घंटा के इस्तेमाल के बाद कम से कम 5 मिनट तक आँख के आराम देवे के कोशिश कईल जाए। बस स्क्रीन के इस्तेमाल के हर 1 घंटा के बाद अपन आँख बंद कली। एकरा बाद आप अपना आँख अवुरी पलक के बेबी साबुन अवुरी पानी से बढ़िया से साफ करके सब गंदगी के दूर कर सकतानी। ई आँख में कवनो प्रकार के जलन अवुरी सूजन के दूर करे में मदद करेले। संगी आप ओमेगा-3 फैटी एसिड के सेवन बढ़ा सकतानी जवन की आँख के ग्रंथि के सक्रियता के बढ़ावेला अवुरी राउर आँख के बेहतर काम करे में मदद करेले। अंत में रौरा अपना के हाइड्रेटेड राख सकतानी जवन की आँख समेत राउर शरीर में नमी के बनावे राखे में मदद करेला। हर दिन 10 से 12 गिलास पानी पिए के कोशिश करी।